कोरोना धइले बाटे मुसाकाना डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, लागतावे पाराना नीम चौक चौसीमा वैशाली। सत्यजीत रिकॉर्डिंग स्टूडियो। लागतावे लेली पाराना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के कोरोना धइले बाटे मुसाकाना के लागतावे लेली पाराना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के कैसे के ओकरा से मिले हम जाई लागता कि हमर कोरोना होई जाई बंद भइल सगरी जहाना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के कोरोना धइले बाटे मुसाकाना के म्यूजिक डायरेक्टर कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। कोरोना धइले बाटे मुसाकाना के देशवा में फैलल कोरोना के बीमारी देखो ना भाई भइल महामारी देशवा में फैलल कोरोना के बीमारी देखो ना भाई भइल महामारी बंद भइल सबे आना जाना रे बंद भइल सबे आना जाना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के लागतावे लेली पाराना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के कोरोना धइले बाटे मुसाकाना के डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, लागतावे लेली पाराना रे नीम चौक चौसीमा वैशाली। राइट रंगीला बात कहेला सही 3 मई तक लॉकडाउन रही राइट रंगीला बात कहेला सही 3 मई तक लॉकडाउन रही विश्वजीत बाबा लिगावे गाना रे विश्वजीत बाबा लिगावे गाना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के लागतावे लेली पाराना रे कोरोना धइले बाटे मुसाकाना के सत्यजीत रिकॉर्डिंग स्टूडियो।